दोस्तों, पढ़े लिखे होना बहुत ज़रूरी है कामयाबी और शोहरत हासिल करने के लिए। अक्सर घरों में आपने बड़ों को कहते सुना होगा आपने, लेकिन आज की वीडियो में बात करेंगे उन कामयाब और शोहरत हासिल करने वाले अदाकाराओं के बारे में जो कि अनपढ़ हैं या फिर ज़्यादा से ज़्यादा इंटरमीडिएट तक बमुश्किल वो अदाकार पहुंचे होंगे और फिर हमेशा के लिए स्टडी को बाय बाय कहकर इंडस्ट्री में आए और शोहरत की बुलंदियों को पहुंचे। कौन से ऐसे अदाकार हैं जो बिल्कुल अनपढ़ हैं, आज की वीडियो में बात करेंगे। वीडियो बहुत दिलचस्प होने जा रही है, वीडियो को आखिर तक जरूर देखिएगा और साथ ही साथ मेरे चैनल को भी सब्सक्राइब करना ना भूलिएगा ताकि मेरी आने वाली हर नई वीडियो का नोटिफिकेशन आप तक बआसानी पहुंच सके। इकरा अजीज का शुमार पाकिस्तान की टॉप और बासलाहियत अदाकाराओं में होता है। इन्होंने अपने करियर का आगाज 14 साल की उम्र में किया। हम टीवी के ड्रामा सुनो चंदा में हया का किरदार और रांझा रांझा कर दी खुदा और मोहब्बत के सीजन 3 से इन्हें शोहरत हासिल हुई। इनकी अदाकारी को आलमी सतह पर सराहा गया। इकरा अजीज ने इंडस्ट्री में कदम रखा और इस वक्त अभी ये मैट्रिक कर रही थी। शोहरत इनको इनकी जबरदस्त अदाकारी की वजह से जल्द ही हासिल हुई। इस वजह से ये अपनी तालीम को मुकम्मल ना कर सकी और अपना मुकम्मल फोकस अदाकारी में करने लगी, जिसकी वजह से इनको तालीम को जल्द ही गुड बाय कहना पड़ा। जराये के मुताबिक इन्होंने FA भी मुकम्मल नहीं किया। इनका अक्सर इंटरव्यूज में कहना है कि ये अपनी तालीम मुकम्मल करेंगी, लेकिन इन्होंने 19 साल की ही उम्र में शादी कर ली और अब इनके 2 बच्चे हैं, एक बेटा और एक बेटी। अभी अपनी इज़्दवाजी जिंदगी में मगन हो गई और अब खुद तो पढ़ेंगी नहीं, अलबत्ता अपने बच्चों को तालीम तो जरूर ही दिलवाएंगी। हानिया आमिर पाकिस्तान की मकबूल तरीन अदाकाराओं में से एक है। इन्होंने 2016 में फिल्म जाना से अपने करियर का आगाज किया। इसके बाद इन्होंने कई ब्लॉकबस्टर ड्रामे मेरे हमसफर, मुझे प्यार हुआ था, कभी मैं कभी तुम में लीड रोल करती दिखाई दी। इन्हें अपनी जबरदस्त अदाकारी और खूबसूरती की वजह से बेहद पसंद किया जाता है। हानिया आमिर ने मैट्रिक किया है। हानिया आमिर ने अपने खानदान की माली हालत बेहतर करने के लिए कमाना जल्द ही शुरू कर दिया। अदाकारी में आई तो इन्होंने अपना मुकम्मल फोकस अदाकारी में किया अपने घरेलू हालात बेहतर करने के लिए, इसलिए इन्हें तालीम को अधूरा छोड़ना, लेकिन कामयाबी और शोहरत ने इनके कदम चूमना शुरू किए। इन्हें देखकर कोई भी नहीं कह सकता कि हानिया पढ़ी नहीं। इनका बोलने का अंदाज इतना जबरदस्त है कि जिससे अंदाजा लगाना ही मुश्किल है कि ये वाकई पढ़ी नहीं। हानिया भी सिंगल है, अलबत्ता इनकी शादी की खबरें अक्सर सोशल मीडिया पर गर्दिश करती रहती हैं। ऐमन खान ने अपने करियर का आगाज 2012 में एज अ चाइल्ड स्टार किया। इन्होंने कई हिट ड्रामों में काम किया, जिनमें मनमाइल, घर तितलिका पर, खाली हाथ, इश्क तमाशा और बांदी शामिल है। आपको जानकर हैरानगी होगी, इतनी खूबसूरत और कामयाब दिखने वाली अदाकारा बिल्कुल अनपढ़ है। इनका मैट्रिक भी मुकम्मल नहीं हुआ। इन्होंने बहुत ही कम उम्र में अदाकारी की और अदाकारी के साथ ही अपनी तालीम मुकम्मल करना इनके लिए मुश्किल हो गया। इन्हें तालीम और अदाकारी में से एक को सिलेक्ट करना पड़ा, तो इन्होंने अदाकारी को सिलेक्ट किया और इसके बाद इन्हें काफी एक से बढ़कर एक प्रोजेक्ट ऑफर हुए। इन्होंने इंडस्ट्री में काम किया, लेकिन 2018 में इन्होंने शादी की। शादी के बाद इनका कोई भी प्रोजेक्ट सामने नहीं आया। इनका कहना है बच्चे बड़े होंगे तो वो दोबारा इंडस्ट्री में आएंगे। अलबत्ता ये सोशल मीडिया पर बहुत ही ज्यादा एक्टिव रहती हैं। इनका इंटरव्यूज इतना जबरदस्त बात करने का अंदाज होता है कि जिन्हें देखकर लगता ही नहीं कि ये अनपढ़ हैं। ये खुद का ब्रांड भी चला रही हैं। इनके ड्रेसिंग सेंस की मदाह बहुत ही तारीफ करते हैं। फाहद मुस्तफा पाकिस्तान का ऐसा नाम जिसे बच्चा बच्चा जानता है। फाहद मुस्तफा अपनी कमाल की अदाकारी और होस्टिंग से घर घर मशहूर हुए। वो अपने गेम शो की वजह से मुल्क भर में बेहद मकबूलियत रखते हैं। इन्होंने फिल्म इंडस्ट्री में भी काम किया और अपना नाम बनाया। इन्होंने जिस भी फील्ड में काम किया, इधर अपना नाम जरूर छोड़ा। इन्हें टैलेंट का दूसरा नाम भी कहा जाता है। इतनी शोहरत, इतना टैलेंट, इतनी कामयाबी, वही मदाहों के माइंड में सवाल उठता है कि क्या इनकी तालीम बहुत ही ज्यादा है। ये काफी पढ़े लिखे होंगे, लेकिन आपको बताते चलें कि बिल्कुल भी पढ़े नहीं। इनकी तालीम ना होने के बराबर है। इन्होंने अपनी स्कूलिंग भी मुकम्मल नहीं की। इनका कहना है कि इनका पढ़ाई में बिल्कुल भी दिल नहीं लगता था। इनकी सारी फैमिली का ताल्लुक ही इंडस्ट्री से है। इनके वालिद भी कामयाब अदाकार और प्रोड्यूसर हैं। इसी वजह से ये तालीम मुकम्मल किए बगैर ही इंडस्ट्री में आ गए। फिजा अली का ताल्लुक कराची से है, लेकिन वो रहती लाहौर में है। इन्होंने शोबिस करियर का आगाज 1999 में बतौर मॉडल किया। इन्हें ड्रामा मेहंदी से शोहरत हासिल हुई। पाकिस्तान की बेहतरीन अदाकारा, मेजबान, मॉडल और गुलकारा भी है, लेकिन इनको शोहरत अदाकारी से हुई। फिजा अली पाकिस्तान की सुपरहिट अदाकाराओं की लिस्ट में आती हैं। इन्होंने 15 साल की उम्र में ही शोबिस इंडस्ट्री को ज्वाइन किया और काफी कम उम्र की वजह से इन्होंने एक चीज पर ध्यान देना ज्यादा मुनासिब समझा, अदाकारी या फिर तालीम। इन दोनों में से इन्होंने
اداکاری کو چنا، اسی لیے انہوں نے انڈر میٹرک تک ہی تعلیم حاصل کی۔ ان کا کہنا ہے کہ تعلیم کو ساتھ لے کر چلنا بہت ہی مشکل تھا۔ انہوں نے دوبارہ اسکول کی شکل بھی نہیں دیکھی۔ عائزہ خان پاکستان کی ٹاپ اور انتہائی مقبول اداکارہ ہیں۔ انہوں نے اپنی شاندار کیریئر میں کئی سپر ہٹ ڈرامے کیے۔ وہ اپنی بہترین اداکاری خوبصورتی کی وجہ سے جانی جاتی ہیں۔ سوشل میڈیا پر ان کے فینس کروڑوں میں ہیں۔ انہیں اپنی بہترین اداکاری کی وجہ سے کئی ایوارڈز بھی مل چکے ہیں۔ عائزہ خان پاکستان کی ان اداکاراؤں میں آتی ہیں جنہوں نے کامیابی اور شہرت تو کافی حاصل کی، لیکن اپنی پڑھائی کو زندگی کی دوڑ میں بہت ہی پیچھے چھوڑ آئیں۔ عائزہ خان نے FA کیا ہوا ہے۔ انہوں نے اپنی پڑھائی کے دوران ہی 18 سال کی عمر میں اداکاری کی دنیا میں قدم رکھا۔ اس وقت یہ ابھی پڑھ رہی تھی۔ گھر کے حالات بھی ان کے بہتر نہیں تھے۔ اپنے گھر کے حالات ٹھیک کرنے نکلی اور گھر کے حالات ٹھیک کرنے کے سبب وہ اپنی تعلیم مکمل نہ کر سکی اور شوبز میں بے پناہ مصروف ہو گئی۔ انہوں نے انڈسٹری کے کامیاب اداکار دانش تیمور سے شادی کی اور اب ان کے 2 بچے ہیں، ایک بیٹا اور ایک بیٹی۔ سجل علی نے اپنے شوبز کیریئر کا آغاز 2009 میں جیو TV کے ڈرامے نادانیہ سے کیا۔ انہوں نے یقین کا سفر، الف آنگن، گلے رانا، صنف آہن جیسے مقبول ترین ڈراموں میں یادگار کردار ادا کیے۔ وہ اس وقت پاکستان کی سب سے زیادہ معاوضہ لینے والی اور سوشل میڈیا پر سب سے زیادہ فالو کی جانے والی اداکاراؤں میں شامل ہوتی ہیں۔ سجل علی کو سنجیدہ، جذباتی اور چیلنجنگ کرداروں کو انتہائی خوبصورتی اور حقیقت پسندی سے نبھانے کے لیے جانا جاتا ہے۔ TV کے علاوہ انہوں نے پاکستانی فلموں زندگی کتنی حسین ہے اور کھیل کھیل میں بھی اپنی اداکاری کے جوہر دکھائے۔ سجل علی نے اپنی ابتدائی اور ثانوی تعلیم کراچی سے حاصل کی، تاہم کیریئر کی مصروفیت کی وجہ سے وہ اعلیٰ تعلیم مکمل نہیں کر سکی۔ ان کی تعلیم انٹرمیڈیٹ تک ہے۔ سجل علی کی شادی 2020 میں مشہور پاکستانی اداکار راحت رضا میر سے ابوظہبی میں ایک نجی تقریب کے دوران ہوئی۔ شادی کی تقریباً 2 سال بعد 2022 میں شوبز انڈسٹری اور میڈیا رپورٹس کے مطابق دونوں کے درمیان باقاعدہ طلاق ہو گئی۔ سجل علی کو ان کی بہترین اداکاری پر لکس ٹرائل ایوارڈز اور انٹرنیشنل عرب فیسٹیول ایوارڈز بھی مل چکے ہیں۔ نیلم منیر ایک انتہائی مقبول اور باصلاحیت پاکستانی اداکارہ ہیں جن کا تعلق مردان سے ہے۔ نیلم منیر 20 مارچ 1992 کو پیدا ہوئی۔ ان کا کیریئر شوبز کی دنیا میں بطور ماڈل شروع ہوا۔ انہوں نے اپنی اداکاری کے سفر کا آغاز نجی TV چینل کے ڈرامے تھوڑا سا آسمان سے کیا۔ ڈرامہ سیریل دل موم کا دیا ان کے کیریئر کا سب سے بڑا ٹرننگ پوائنٹ ثابت ہوا۔ تعلیم کے حوالے سے بات کی جائے تو ان کے والد کے انتقال کے بعد ان کی پرورش اکیلی ماں نے کی۔ نیلم نے اسکول کے دوران ہی ماڈلنگ شروع کر دی اور اپنی تعلیم بھی مکمل نہیں کر سکی۔ وہ انڈر میٹرک ہیں، لیکن انہیں دیکھ کر کوئی بھی جج نہیں کر سکتا کہ وہ انڈر میٹرک ہیں۔ جہاں تک ان کی شادی کا تعلق ہے تو نیلم منیر نے جنوری 2025 میں محمد راشد سے شادی کی۔ دوستو، یہ ہے آج کی ویڈیو۔ ان میں سے آپ کی فیورٹ اداکارہ کون سی ہے اور آپ کو سب سے زیادہ سن کر کس اداکارہ کا حیرانگی ہوئی کہ یہ تو پڑھی لکھی لگتی ہے؟ اپنی قیمتی رائے کا اظہار کمنٹ سیکشن میں ضرور دیجیے گا۔ اپنا اور اپنے پیاروں کا ڈھیروں خیال رکھیے گا۔ ملتے ہیں نیکسٹ ویڈیو میں، تب تک کے لیے اللہ حافظ۔